बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कियां बदेन मेरी मासी, के मजा में? अल्लाह ताला बदेन के मजा में रखे, आमीन ने सुम्मा आमीन। आज घर में शनिवार जनी उड़दे दाल ने बाजरी रोटी बनी ती के नहीं बनी, ई कमेंट में चूजा। ने मैं जी रीते बनायो था, ई कमेंट में चूजा। नकुले का घणी मासी जे मुंह में सुन के ने आई ना, वो विगाड़ उड़दे दाल में के नहीं बीजना करना ता, ई रीते बनायो था के नहीं बनायो ना, ई कमेंट में चूजा। असे घर में घणी बार कंटिन्यूस बहुत रे शनिवार चालू हुई, पछी अचानक बंद थी ने। बट I रीते बनायो था के नहीं बनायो ने कमेंट में चूजा ने पा मेमण दिलदार होता। कंजूस मा बनो मलुकड़ा, कमेंट, लाइक ने शेयर करजा ने वीडियो गम्यो के ना गम्यो ये कमेंट में चूजा। तो थोड़ो बदे मेमण जो पानो प्रोसीजर देखारा ती, जो आवड़ी बनाया ती, तमे के कमेंट में चूजा। ते पांजे उड़दे दाल के आं धोई गिनु मैं या, ये आं कोई पिलारू करूँ ने या, हे जो ये वीडियो चालू करन जे पहला, ते ये आं के बता दिया, ये हकरी वटकी उड़दे दाल गिनु मैं या, ओछी वधु आंजे ध्यान से गिनी गिनजा। ने मैं पानी तपा जो तूर जी दाल के बाफू था ना, ते जल्दी हजी बफाई भी ने, बट उड़दे दाल के थोड़ीक वार लगे, ता आधी से चार पांच सीटियों कर दे, समझिया? तो वो आई मा समझा के तूर जी दाल जेतरो इनके वार ना, मतलब जल्दी थी, हेतरी जल्दी ना थी, जा उड़दे दाल के बाफन जी वार लगे, ने इनके मासी दाल घणा चुनता, मतलब अरबी लैंग्वेज में इनके मासी दाल चुनता, पर मेमणी में इनके उड़दे दाल चुनता। कुकर के गैस ते रखी दीनु मैं, मैं मीठो विचा, पर मीठो ओछो विचा, कुले के हजी पा चीजो अगिया वितना सी, तो कदाच इनमें पा मीठो विचजे। तो आई की रीते उड़दे दाल बनायो था ने पांजे में शनिवार बनाइन ता, करेन ता, ताकि हूँ ये घणा मेरा वीडियो गमना चुनता, तो मैं कमेंट में चूजा। ये हैदर विचू मैं या, बाफन में विची दिया थी, ने आ नख जेतरी चटनी विचाती खबर है घणा नहीं वितना पावा के घणी बार चुआती कि आई दाल बनायो या कोई भी येलो चीज बनायो ना, तो मैं नख जेतरी चटनी विजो, तो इनसे करो थी नो जो आई जो पीरो कलर चीज जो होय तो ने बहुत सारो देखाय तो, तावी चीज कराती। ने मैं विजा तेल, तेल ते एतरे विजावा के बफाए सारी विने, ने करो चुनु कुकर ने बहु भराइन ने ना पानी में बदन चुनता। तो मीठो विजूम, हैदर विजूम, चटनी विजूम, ने हकड़ी चमची जेतरो के 1.5 चमची जेतरो ए तेल समझी सको था। तो कुकर जो ढकणू बंद करी ने जो मीडियम गैस ते, फुल गैस ते मा रखजो, मीडियम गैस ते हकड़ियों पंच जेतरियों के सीटियों थींदी जा के पांजी दाल सारी थी विने, पछी अगिया कुड़ो कुड़ो प्रोसेस करन जो, ये आवे के पछी देखारा ते। ते कुकर जो ढकणू बंद करी दीनु मैं ने जो सीटियों खल्ले रखी दीनु मैं। आए शनिवार जनी आजे घर में उड़दे दाल ने बाजरी रोटी बने थी के नहीं बनी, कमेंट में चूजा। आए मिंजे स्टाइल से बनायो था के नहीं बनायो ना, की रीते बनायो था, तो बदन चीजों कमेंट में चूजा। तो आवे जो सीटियों थींदी थी, ने पछी आवे के बदन अगिया जो जो प्रोसेस है, जो पांजे में बने थी, स्पेशल पांजे मेमण में, ये आवे के अगिया बता रहा थे। आई नारी सुगो ता उड़दे दाल बफाई ने इनके आऊँ तपीली में कढी गिनु मैं। नारिया मस्त पांजी बफाई भी है। इतरे आऊँ नख जेतरी चटनी विजा पे जो पीरो कलर है नारी सुगो ता कितरो सुवाई तो ना मस्त थी भी है। हवे नारी सुगो ता लसण, मिर्चू ने सेज मीठो है। मीठो इनमें पहला से ओछो विजो मु, तो इनमें सेज विजो मैं। अगर इनमें बरोबर दाल में मीठो विजी कि नहीं हो तो इनमें मीठो विजा जमा ने बो मिर्चू तीखू ने पांजे अगर में वधारे तीखो खवाई न हो तो हजी आए बो मिर्चू वधारे विजी सको ता। ने घणा ही है चूना के लसण मीठे जी गंध पाके ही विजी ने नहीं के हवे खूब पाके पहला पकाइन जो है, तो आवे के स्टेप बाय स्टेप बदन चीजो देखारा थी ने समझाया थी। तो खाली अदरक में नथो कोई, असा तो नथा विजो, बट आए विजो ता के नहीं वितना कमेंट में मैं के चूजा। तो ये लसण, मिर्चियों ने नख जेतरो ज मीठो है, तो ये बदन का किचरी की ना। नारी से बोलता, ये मिर्चियों ने ये किचरी गिनु मैं लसण के, ता वेतरे पेरा से जाक मीठो ओछो विजूम। हवे पाके कोई हीज करन जो नहीं, पाके घणो पकाइन जो है, समझिया? ता कोई ही जीरा भी ना समझे, कोई ही जीरा भी ना समझे कि कोई लसण मीठे जी ने गंध अचनी। ने अजी जा गाटी है, ते में पाके पानी विजो खपनो। इनके खूब पकाई जा। पछी हजी में दही ने पोई करे, हवे दही समझो, आंजी फ्रेश है, मतलब ताजी जाए ने हेतरी बो खट्टी नहीं, तो ई जाक दाल पांजी खट्टी होई थी, समझी गया? तो इनमें जा काई लींबू जो रस विच जा, पर बनी सके ना तो उड़दे दाल में जाक बोतरे दी जी जाक खट्टी दही विचे तो वधारे टेस्ट अचे। तो आम खास करीने मुझे बोडी पहला जी दही है, इतरे में क्या है ना, लींबू जो शरबत ना, सॉरी, लींबू जो रस विजियो नहीं खपे, पर पहला तो हवे इनके आम खूब पकाई लीस, समझी? इनके पकाई लीस ने नाड़ी सको थे, वटकी भरी ने खट्टी दही है मुझे, जिनसे टेस्ट सारो छे। ने बाजू में विगार ले डूंगरी रखूँ मैं यहाँ तेल में, के इनके पाके लाल थीन दिन जो है, मतलब आंकी रीते विगार करा थी, दाल माथे विजा थी, या के देखा रहती। आइन आरो ता डूंगरी लाल थी ले मंडिया, ते में राई बीजा, इया जीरो, कड़ी पत्ता ने सूकी लाल मिर्ची है। मुंहिंजी नानी कणे नी थियो ना, ते सूकी लाल मिर्ची नथा विझन, पर तां जराक तड़को अलग लगाया थी। ने ई जराक हींग आया हमेशा चुआती। ने नारी ऐसी को दाल सारी रीते पानी मस्त उछली हुई है, तो गैस के साथ सन्नू ज करी जाती। आज जो इनमें विगार जो तड़को जराक अलग लगाया थी। जीरो, कड़ी पत्ता, कड़ी पत्ता फ्रेश विज्या, बट हवे मैं के वीडियो शूट करनू ने मुझे बट जो फ्रेश अवेलेबल ना हुआ, तां सुकेला विजू मैं। ने बदन ता विजाई, हाँ। गैस के करी दे बंद। ने लास्ट में मैं आई ना ई विजाती, जराक लाली कश्मीरी मिर्ची, कलर बहुत डाल जे माथे सूट सारो छ। तई भाई दाल सारी रीते थी ज वी है। इड़ा एक गैस बंद करी दिया। ने खट्टी वाली जो मुझे दही आई, ने आज खट्टी बहुत दही ना होय तो चूम लींबू जो रस जरा विच जा। ना रे हेरी लगे, मतलब बंद करी ने ज विचावे। ने ये मेरी मम्मी जी मलुकड़ी कोथमीर। ता अगर कोई भी छोकरी बिगनर हूँ नी, ने इनके उड़दे दाल ने बाजरे रोटी सीखणू नो, तो डेफिनेटली इनके मुंहिंजी रेसिपी कम अचनी। ने लास्ट में मिलो विगार। यहाँ जाक सूकी लाल मिर्ची ने जाक चटनी जो विगार विजाती, नकर घणियों जी करो आदत है खाली ईज। मतलब करो डूंगरी जो विगार विजे। पण मैं के सो सारो अचे तो नारो। बस हवे बाजरे रोटी करी ना, ने आवा के પછી देखाड़ाती। तो परफेक्ट उड़दे दाल ने बाजरे रोटी तैयार है। ए बाजरे रोटी तो कराती। आं के सूकी लाल मिर्ची है जो ने चटनी ना विजनू होय तो मां विजाई, ऑप्शनल है, बट मीके पर्सनली गमे तो तां विजाती, समझी गया? गैस के ठारे चीजों भैया, आं के सर्व करीने देखाड़ाती, ने जेतरो जो आं के कमेंट जो चुमे ता करजा, पर हवे पेला बाजरे रोटी करी गिना। मासी नारी से गोता मिनी मस्त फूलेली बाजरे जी रोटी। नारिया, मी मम्मी जो एरी फूली खपे। पई जाक बबूली ज करूँ मैं, अजी भी घराती, पर नारो। गें जी रोटी जेरी परफेक्ट फूलेली आई ना, इसे टूटी है भी हवे हले। पर नारो। नारे एरो मी मम्मी जो एरो मस्त रोटी जे मथे चित्तर नी पिया खपेन, पर आई नारी से को तो मुझे फूलेली केतरी आई ना मस्त वट्टा सी देखाड़ाती आंके। हजी दई घराती। ये बी रोटी विजू मया, पर आई ना जो मिया मासी है, मतलब मिया बदन सी वडा मासी, इने आई ना एरी ना बाजरे रोटी में एरी डिजाइन करे। ये कुले आंके गालियों कराती के घणी मासी पर्सनल में चुनती कासे पुन तो गालियों ऐसा के गमे तू घर जेरो लगे तो। तो आंके चुआती में जो घर जी गालियों। तो ये हवे रोटी फूलन जी नहीं, कुले के मैं पा डिजाइन करे तो ऑटोमेटिक फूलन जी नहीं, पर वो पहली नारी फूली। तो ये चुई के बाजरे रोटी जो सो सारो छे, तो कदे कदे काम में मूड मथे आए, आंके खबर है, कदे मूड थे तो डिजाइन करा, कदे मूड ना थे तो डिजाइन ना करा। तो जो पहली बबूली बाजरे रोटी देखाड़ो ना, इनसी जाक रोटी से वडी करूँ मैं। ने डिजाइन करूँ मैं तो ऑटोमेटिक फूलन जी ने, एतरे इंजा तो चांसेस नहीं। ई पांजी उड़दे दाल ने बाजरे रोटी तैयार है। ई मैं वटके में भरी गई, मैं बाजरे रोटी वडी, ये मेरी बबूली। पर हवे जो पाने मेमण जो स्टाइल देखाती नारी से को तो उड़दे दाल भी। वे पाने मेमण जो स्टाइल है के देखाई दिया। कुले के पहला जाने के चुमुन के पूरो ट्रेडिशनल देखाड़ नी, डिजाइन वाली भी है, जो पांजे में खेनता, ने जो आं पर पर्सनली ख्याल थी, ते मैं के कमेंट में चूज आवे जो एतरी देखाड़ाती, इनके साइड पे रखाती। मतलब हेरो बदन करी ने केंद्र समझे, हेरो मिक्सिंग करी ने ई चून भूसेली उड़दे दाल ने बाजरे रोटी। तो पूरो ट्रेडिशनल तरीके से आंके सिखा माया ने समझा में के कमेंट में चूजा के आंके वीडियो गमियो के ना गमियो। ते हेरी रीते ज खावे। तो ट्रेडिशनली तो हेरी रीते खवाए, आंकी रीते खाता, विगार विजोता, नहीं विजना, हेरी रीते आंके घर में बनी थी, नहीं बनी। ने अगर आई बिगिनर छोकरी है, मतलब हेजो जो जस्ट कुकिंग सीखते, तो आंके पानी मेमण जो उड़दे दाल ने बाजरे रोटी कम अचनी। तो मैं के कमेंट में चूजा ने मलुकड़ा कमेंट, लाइक, शेयर ने करजा। ने आंके भावेन तो चीजों पांजो के नहीं भावन्यू। ने हजी क्या मेमणी लैंग्वेज में बिया वीडियो गिनी जा, जो पाने मेमण जा हूँ ने थोड़ा ट्रेडिशनल हूँ, तेंजा आइडिया है मैं के दीजा। हलो, विनाती, अचजा ने अल्लाह हाफिज।